सुन ना, सुन ना, तोर से एक ठो बात करना हे। का होगे? चार दिन होगे, तोर माँ ल देखत हँव, मोर लड़े लड़े करत हेवय। तैं कुछ नइ बोले अम्मा ला? मैं का बोलहूँ? मैं कुछु नइ बोले हँव। ले, मैं अलग बात कर लहूँ, घर में कोई आए नहीं, तुँहर किच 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 चालू हो रहिथे। चल अंदर। ए गुड्डू, रुक तो। हाँ, माँ। त ये बता, तैं अभी कहाँ ले आत हस? काम ले, अम्मा। ये बता रे, तैं काम म जाथस त तोर बाई ल धर के लेगथस रे? नहीं अम्मा, मैं काम ले आत रहेंव ना, तो साथे म ओती ले आ गिस हे। ठीक। बन गे मोर बेटा जोरू गुलाम, हो गे ओखरो। काकी, अरे कोई देखिस थोड़ी, ये तो मोर अभीच्चे बेइज्जती हो जाए रहितिस। काकी, ए काकी। काय बेटी, आ ना बइठा। का होगे चाची, तोर चेहरा कइसे दिखत हे? का बतावँव बेटी। होय का हे, बता ना मोला। का दुख ला बतावँव मैं तोला, मैं का बतावँव बेटी, आजकल तो मोर बेटा ह निच्चट अपन बाई के बुध म होगे हे, खाली ओखरेच बात ला सुनथे, मोर एको कनिक नइ सुनय। मैं परेशान होगे हँव एकदम। त सुन ना काकी, काली तैं ना काली गाँव गए रहे, काली तो आए हस काय? हाँ, गाँव ले, हाँ, काली तो आए हँव, हाँ। हाँ, हाँ, त तैं नइ रहस ना, त एमन किंदरे जाथे, घूमे जाथे। अच्छा। हाँ। मतलब दाई ह हवय त दाई के कोई चिंता नइ हे। अउ कहत तो रहिस हेवय। भाभी ह का कहत हे जाने? का कहत रहिस हे? मर जाती तेने बने रहिती, मैं सुभित्ता हो जातेंव, अइसे कहत रहिस हे। अइसने कहत रहिस हे? हाँ। राह ले ले, बतात हँव मैं ओला, रुक। अइसने कहत ना मोर पीठ पाछू, रुक, रुक, हाँ। बतात हँव मैं ओला, मोर बेटा ह नइ मोर नाम झन लेबे काकी। हाँ, हाँ, नहीं बेटी, मैं तोर चिंता करथँव काकी, तभे ना बताए हँव तोला। नहीं, नहीं, तोर नाम नइ लँव बेटी, अइसने तैं ह मोला बताए कर कुछु, कुछु। हाँ, हाँ काकी। ले काकी, मैं जात हँव, हैं? हाँ। कुछु भी तबियत खराब होही ना, कुछु भी रही त मोला बता दे कर, हाँ, हैं काकी? हाँ, ले मैं जात हँव। हाँ भाभी, सुन तो। हाँ, बोला ना। अरे, तुँहर सास ह कहत रहिस हेवय कि मोर बहू ह ना भारी हरामी हेवय, कुछु काम ल नइ करय, अइसने कहत रहिस हे तुँहर सास ह। अउ का का बड़बड़ात रहिस हे, मैं ह गए हँव त मैं आ गे हँव। लेवा भाभी, मैं जावत हँव, हैं? हाँ। बस रे। हाँ माँ। मैं का सुनत हँव? का होगे? मैं नइ रहँव त तुमन एती तेती दुनों मियाँ बीबी छुछुआए ल जाथा। हमन कहाँ जाथन ओ? ये खाथा, वो खाथा, ओमुन चोमुन, चाउमीन, ओजो मोजो खाथा। दाई ल खवाए बर तुमन ला धसका पड़थे रे। कहाँ जाथन हमन ओ? फोकट के मोर कान म सुनाई दे दिस नहीं। मत सिखा रे बाबू, ए परिस्थिति न महूँ गुजर गे हँव, समझे? मोला सिखाए चले हे। तुमन जात रहा का माँ बाबू दुनों घूमे? भाग रे कुकुर। बता, अब का होगे, का बोलत रहे? मैं तोला बता रहे हँव ना कि तोर माँ हा हमन ला कुछ कुछ बोलत रहिस हे बोल के। चार दिन होगे मोर से अंठेरही अंठेरही बात करत हे कहिके। तो का होगे रहिस हे, कुछ बात करिस हे? तैं अम्मा के थोड़ा सा बात कभी नहीं सुन सकस। तोरेच बारे में तो बोलथे वो हा, तोहिच के समझाए के बारे में तो बोलथे वो हा, तो ओतका कर नहीं सही सकत तैं हा। मोके एक बात समझ में नहीं आथे, तैं बोलथस मैं सुने हँव बात, मम्मा बोलथे कि मैं सुने हँव बात, तुम दुनों झन सुनथा कहाँ ले बात, तेन समझ में नहीं आथे मोका। एक घर में तैं रहिथस, मैं रहिथँव, अम्मा रहिथे, ठीक है? हाँ। लेकिन तीन झन रहिथन हमन। हाँ। अइसे चौथा कोन आथे जेकर तुम बात का सुनथा, तेन मोर समझ में नहीं आथे। भाभी। फिर का करे? का होगे? कइसे? तैं कइसे ताका झांकी करत? अरे कुछु नहीं भैया, भाभी कर आए रहेंव। घरे में हे, जा। हाँ। ए ह इहाँ का करे आथे? दिन भर पता लगा ला पड़ही, रुक, मोला सब पता करना हे। भाभी। काय बेटी? अरे काकी, सुन ना। का होगे? अरे तोर बहू ह ना, मोला बोलिस हेवय, आबे हैं तोला एक ठी बात बताहूँ मोर सास के बारे में, अइसे ले मैं सुन के आत हँव, हैं? हाँ, हाँ, जल्दी जा। हाँ, बताहूँ तो, हाँ, ठीक? हाँ, हाँ। भाभी। हाँ जी, बैठा। तुँहर सास ह ना गली म बइठ बइठ के ना गोठियाथे तुँहर चारी, जगह जगह, कहूँ ओ मेर त कहूँ ओ मेर। वइसे का का कहिथे जी? तुहर सास ह कहिथे कि ना, मोर बहू ह ना मोला मोर बेटा ला लड़वाथे। अइसे कहिके तो गली गली में कहत रहिथे। ओ दिन मोरो घर आए रहिसे, मोर अम्मा ला कहत रहिसे वै कि ना, मोर बहू अइसे हे वो, मोर बहू अइसे हे वो, मैं का बताऊं, परेशान हो गे, अइसे अइसे कहत रहिथे। चार दिन हो गे जी, महूँ च देखत हंव, अंटेरी अंटेरी गोठियाथे। इते बढ़िया रहन पहिली हमन तो। मही तो हंव एकर कारण लड़वाए के। अभी देखते रहा, अउ लड़वाहूं। का बोला, का बोला जी? अरे, मैं ये कहत रहे हूँ, तुहू मन ला समझाहूँ अउ ना तुहर सासू ला समझाहूँ जी, ये कहत रहे हूँ। अच्छा। लेवा, मैं जात हवं, ठीक हे? हाँ, ठीक हे। हाँ, अउ तुहर सास ह देखत रहिसे, बाहिर में रहिसे, फेर कही का करे आए रहिसे, अइसे कहिके। हाँ। त मैं जात हूँ, ठीक? हाँ, ठीक हे। रुक तो, रुक तो बेटी, का कहिस ओ मोर नकचढ़ी बहू हा? अरे काकी, ओह ना कहत रहिसे, मोर सास ह ना गली गली जाके ना मोर चारी करथे कहिके। अइसने कहत रहिसे? हाँ। रुक जा ना, दुख खाही ल मैं बतात हूँ। अउ त यहू तो कहत रहिसे वै कि मोला, मतलब कि ना मोर सास ह कहत रहिसे जी कि ना मोर बेटा ला मोला लड़वात हे। तोहीच ला कहत रहिसे वै। देख काकी, त चिंता मत कर, टेंशन मत ले जाने। फेर तैं अभी अइसना एमा अउ तबियत खराब हो जाही, हैं? मैं समझाहूँ, हैं? एखरे बिन मारे के मारे मैं अइसने मर जाहूँ बेटी। नहीं काकी, अइसना नहीं कहे, मैं समझाहूँ, मैं। मन कइसना अत्याचार करत हे मोर सो। ले ना, मैं समझाहूँ। ओ दुख खाही ले तो रुक ना, मैं बतात हूँ। मैं ह तो समझाहूँ कहत हूँ काकी, मैं समझाहूँ, हैं? अपन के बेटा तो अपन नहीं होइस बेटी, त बहू ल का समझाबे? मैं समझाहूँ ना काकी, चिंता काबर करथस? तुहर घर जइसे पहिली रहिस ना, वइसनेच बनाहूँ, एकदम अच्छे से समझाहूँ, ठीक? ओ तो मैं समझाहूँ एखर घर ला, तहस नहस करके रखबे। का कहिस बेटी? मैं ये कहेंव काकी कि ना तुहर घर सब ठीक हो जाही, चिंता झन लेबे, हैं? ले काकी, मैं जात हूँ, हैं? अउ आबे बेटी, हाँ? हाँ, हाँ। अइसने ना दुख खाही ह, जेन जेन कहिथे ना, तेन तेन मोला बताए कर, हैं बेटी? हाँ। ये अभी तक घर कइसे नहीं गए? ये आथे तो आथे का करे यार, अब तो पता लगाना ही पड़ही। रुक, देखत हूँ। कइसे हो? एती आ तैं हा। हाँ माँ। कइसे रे, का का कहत रहिस एला ओला? का कहूँ मैं? बता ना, काला काला का का कहिथस तैं तेला? मैं का कहूँ? आपे मन तो पूरा गली गली में जा जाके बोलत रहे कि एला कुछु नहीं आए, एला खाना बनाए नहीं आए, अइसे हे, वइसे हे। कान ले सुने हस, मैं का कहे कोनो ला तेन ला? तो का तुमन सुने? अगर तुमन ला एको दिन बोले हो कि मोला खाना बनाए नहीं आए, मोला अइसे करे नहीं आए, वइसे करे नहीं आए बोल के? तैं अगर कोनो ल नइ कहे होबे, त घर के बात बाहिर म कइसे जाही, तेन ला बता। मैं कोनो ल नइ कहे हँव। तहीं अच्छा जाके कहत होबे बाहिर के मन ला, तभे तो पता चलत होही ना घर के बात हा। मैं कइसे बाहर चल देहूँ तुमन ला बिना पूछे? ओ आथे हमर पड़ोसिन के नोनी, ओ दिशा कहिथे, तेन हा आके तोर रूम म घुसर जाथे फट ले। त मैं ओला बलाथँव थोड़ी नहीं, भाभी, भाभी से कहत हे, त थोड़ी कहूँ कि माता हमर घर में कहिके। तैं हा कहत होबे कहिके तो हम ओला कहिथे, त नइ कहितेस त कइसे कहितिस? आपे मन तो बोलथा माँ, ओ दिशा ला कि मोर बहू जेन जेन बोलही तेला बताबे बेटी बोल के। मैं कब कहे हँव अइसने? ओही ह तो बता दिस दिशा टूरी हा। बहुत मोला कहत रहिसे कि तोर बहू अइसे अइसे कहिथे काकी, अइसे कहिके। मैं तोला कहे हँव एको दिन हा? अभी पानी सर से ऊपर गिसे कहिके मैं तोला बुलाए हँव अभी। इतन महूँ हल कब के सहत हँव, कब के सहत हँव। देख, बहुत दिन होगे मोला ये सब सुनत, बहू मन के अइसना चीज ह शोभा नहीं देवय। एला ये कहना, ओला वो कहना। देख बहू, मैं तोला आखिरी बार समझात हँव, अगर दोबारा अइसना होही ना, त मैं तोला सीधा घर ले निकलवाहूँ अपन बेटा ल। कइसे निकाल दे? शादी करके लाए, भगा के नहीं लाए हे। शादी करके लाए हँव ना, त फिर शादी मान सम्मान के साथ निकाले बर भी आथे मोला। अउ कइसना मान सम्मान हे ना, तेला फिर वही समय बताहूँ मैं तोला। कइसे निकाल दे हा? बताओ कइसे निकालथे तेला? कइसे निकाल? त कइसे निकालथे कइसे तेला? निकालथे बता। निकालो, हाँ? निकालो, कइसे निकालथे तेला? चल निकाल। तुमन काहे लड़त हव? तुमका थोड़ा भी समझ में नहीं आथे। फालतू फालतू में लड़त हव दुनों के दुनों, एक दूसरे के चाली चुगली करके। समझा ना अपन भाई तैं हा। मैं समझात हँव, बात कहती सुना तुमन, आवा। जो भी बोले तुमका समझ में आगे, ठीक? नोनी आ तो। तैं है ना, हाँ जा, भैया। दिशा ल बुलाबे। हाँ। ठीक? हाँ। अब बोलबे के ना, वो बुलाए सोनू कहिके, जात हे। ठीक? तोर भाभी बुलावत हे, चल। हाँ, हाँ, हाँ। गे काकी। बइठ ना। का का कहत रहिस तेला? अरे काकी, तोला कहत रहिस हवय, बड़ हरामी हे, टोनहीन हे, टमनहीन हे, मोर सास अइसे कहत रहिस हवय। अइसना तार कहत रहिस हे? अउ बता नोनी, अउ का का कहत रहिस तेला? का बताओं काकी, मतलब अइसे अइसे बात कहे ना, जेला मैं बताओ नहीं सकूं। का का नहीं कहे हवय। का कहत रहिस हे? मैं कइसे बताऊं काकी, का ना कइसे हे? का का कहत रहे हा? कइसे? हमन का कहेन अम्मा ला? उठ बेटी उठ, उठ। अब देख लिया अम्मा, सोनू, अई हरे वही खेल वाला, जेतना खेल खेले ना घर में लड़ाई झगड़ा करे, अई हरे। अइसन पड़ोसी मन के ना तो बिक्कट मारना चाहिए। नोनी चल निकाल डंडा, मार। काट के फेंक दे।